खड़े होइयै श्री महाराज हुंदा स्वागत करो। तुस बड़े भाग्य आह्ले, कर्मे आह्ले ओ, जिनेंगी घर बैठे दा कुंभ स्नान होआ दा, संतें दे दर्शन होआ दे, संत समागम, हरि कथा, इ'यै दुर्लभ ऐ भाई। संत समागम, हरि कथा। दिक्खो, तुसें मिला दा, इ'यै दुर्लभ न दो चीजां। तो बस भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करनी कि हे हरि, हे नारायण गोविंद। राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। सारे अग्गे पिच्छे जिन्नी भी संगत फिरा दी ऐ, ओह् सारे पंडाल च आई जाओ। हुन सत्संग शुरू होन लगा ऐ। सत्संग दा लाभ लैओ, आनंद लैओ, क्योंकि साढ़े बिच अज्ज दे इस नव चंडी जागो और संत सम्मेलन दे विच परम पूजनीय महामंडलेश्वर श्री महंत अयोध्या अयोध्या से दशरथ महल सुंदर जी महाराज विराजमान न। अस बड़ा बड़ा अपनी तरफा और सारी संगत दी तरफा महामंडलेश्वर जी सुंदर दास जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करगे। तो उंदे शिष्य सामने दो बैठे दे, लक्ष्मण दास साढ़े गुरु जी हनुमत धाम महातीर्थ कादियां पटियाल, इ'नें साढ़े पर कृपा कीती ऐ तो संत मलाए। गुरु जी हुंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद। संत जी सामने बैठे रौह्न तो आखदे महफिल दा रंग बदली जंदा। संतें कन्नै गै शोभा महाराज जी। तां पैह्ली भक्ति गै दस्से दा ऐ, "कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा।" दिक्खो, कल साढ़े महात्मा जी बड़ा सुंदर सना दे हे, बड़ियां सोहनियां गल्लां सनाइयां, सैल गल्लां। दिनें में सुनना ते रातीं में उ'नें गल्लें दा चिंतन करना कि संतें लोकें केह् सनाया। साढ़े महात्मा जी कल सना दे हे, कि असें उस पासै ध्यान नहीं देना जेह्ड़े थुआड़ी निंदेआ करा दे। असें उस पासै ध्यान देना ऐ कि साढ़ा लक्ष्य केह् ऐ। कल गुरु जी सना दे हे ना, साढ़ा सारें दा लक्ष्य केह् ऐ? भगवत प्राप्ति, राम जी दी प्राप्ति। अगर अस उस चीज दा चिंतन करगे कि सानू कोई केह् आखा दा ऐ, साढ़ी कोई निंदेआ करा दा ऐ, ते अस अपने लक्ष्य कोलू वंचित होई जागे। तुसें दिक्खेआ, जेह्ड़े महापुरुष लोक होंदे ना, ओह् बड़े मेहनती होंदे, बड़े उद्यमी होंदे। ओह् अपने लक्ष्य दी तरफ जा दे होंदे। ओह् एह् नहीं दिखदे कि कोई मेरा मान करा दा ऐ, कोई मेरी निंदेआ करा दा ऐ, कोई मेरी स्तुति करा दा ऐ। उ'नेंगी इस कन्नै कोई मतलब नहीं। वैसे भी भागवत विच भगत दे लक्षण दस्से दे न, संत दे लक्षण दस्से दे न। भगवान उद्धव गी सनांदे न, "हे उद्धव, कि भक्त का लक्षण है कि वो मान रहित होता है और दूसरे को मान देकर वो खुश होता है।" जेह्ड़ा भगत होंदा ना, जेह्ड़ा भगवत प्राप्त संत होंदा, ओह् इ'नें चीजें कोलों उप्पर उठी चुके दा होंदा। जित्थे भगवत प्राप्त संत पुज्जे दा होंदा, ब्रह्म ज्ञानी पुज्जे दा होंदा, उत्थे निंदेआ नहीं पुजदी, ना उत्थे स्तुति पुजदी। और भक्त दूसरे गी मान देइयै खुश होंदा, अपने मान दी उसी परवाह नहीं। कि तुस दिक्खो कि भगवान कृष्ण गी शिशुपाल ने 100 गाल कड्ढी। साक्षात नारायण दा अवतार, साक्षात परम पिता परमात्मा दा अवतार। लेकिन शिशुपाल जैसे मंद बुद्धि लोग उस भगवान गी पहचानी नहीं सका दे, भरी सभा च 100 गाल, 100 गाल कड्ढा दे, निंदेआ करा दे। लेकिन भगवान प्रसन्न। अर्जुन आखा दे, "प्रभु आज्ञा देओ, इदी जीभ कट्टी ओड़ां मैं। तुसें गालां कड्ढा दा।" भगवान आखा दे, "गालां मिगी कड्ढा दा, तुगी कैली गुस्सा आवा?" जिसले कोई 50 गालां होइयां ते भीष्म पितामह खड़ा होइए, "हे केशव, मिगी आज्ञा दे, एदा सिर कट्टी ओड़ां मैं।" भगवान आखा दे, "बेही जाओ, गालां मिगी कड्ढा दा, तुसें थोड़े कड्ढा दा।" कहने का भाव है, दुर्योधन जैसे मंद बुद्धि लोग, शिशुपाल जैसे मंद बुद्धि लोग साक्षात नारायण भी धरती पर आया होए ते ओह पहचानी नहीं सकदे, क्योंकि संत और परमात्मा गी पहचानने लेई हिरदे दी शुद्धि चाहिदी। और हिरदा शुद्ध सत्संग कन्नै होंदा ऐ। अच्छे महापुरुष मिलना, एह भी राम जी दी कृपा होंदी। अच्छे संत मिलना राम जी दी कृपा होंदी। मैं कोलू कक्ख नहीं सना दा, जो साढ़े ग्रंथ आखा दे न, जो साढ़ी गीता आखा दी ऐ, दिक्खो केह् आखा दे, "मोहे बाप बरोस हनुमता, बिनु हरि कृपा मिलु नहीं संता।" इसदा मतलब, तुस भी हुन इस चीज पर विचार करो, साढ़े विच अयोध्या दे संत आए दे न, महामंडलेश्वर जी, साढ़े इस जम्मू दी शान, जम्मू दी टौर, साढ़े विच संत बैठे दे गुरु जी। अज्ज साढ़े उप्पर हरि कृपा ऐ, एह हरि कृपा। मैं थोड़ी आखा दा, काफी पहले रामायण आखी और भगवान अग्गे ये प्रार्थना करनी कि हे गोविंद, हे केशव, हे माधव, हे मेरे नारायण, मेरा बाकी जेड़ा जीवन बचेआ ऐ, बस सत्संग च बीते, संतें दे चरणें च बीते, ऐसी कृपा करी ओड़ प्रभु। क्यों? भगवान जिसले इस संसार च औंदे ना, वैसे भगवान भी ना भगवान औंदे ते ना भगवान जंदे, ना कदे भगवान आया ते ना कदे भगवान गया। औना जाना माया दा कम्म ऐ, परमात्मा दा कम्म नहीं ऐ। सिर्फ परमात्मा प्रकट होंदा ते लोप होंदे। प्रकट होंदे ते लोप होंदे। जिसले परमात्मा प्रकट होंदा, लोक आखदे भगवान दा अवतार होई, ते जिसले भगवान लोप होंदे ते लोक आखदे भगवान चली गया। भगवान दे बगैरा ते अस इक साह भी नहीं लेई सकदे। महाराज जी, एह जेड़ा साह भी अस लै दे आं, एह इन्ना चिर गै आवा दा ऐ जिन्ना चिर साढ़े सारें दे अंदर राम ऐ। जिस दिन राम ने साढ़े बिच्चों अपनी जोत खिच्ची लैनी, उस दिन जिन्ना मर्जी सुंदर शरीर होग, जिन्ना मर्जी करोड़पति इंसान होग, लोक उसी इक रात भी नहीं रखदे। नहीं ना रखदे। इसदा मतलब इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच राम ऐ। बड़ा सुंदर आखे दा कबीर ने। कबीर जेह्ड़े ना, एह् पूर्व जन्म दे प्रहलाद, जिन्हें 5 साल दी आयु विच भगवान पाया। संत कबीर ने बड़ा सुंदर आखे दा, कबीर दा जन्म नहीं होया, कबीर भी प्रकट होए। राजे दशरथ दा भी जन्म नहीं होया, राजा दशरथ भी प्रकट होए। जेह्ड़ियां दिव्य शक्तियां न, एह् जन्म मरण कोलों परे होंदियां और प्रकट होंदियां। संत कबीर ने आखे दा, कस्तूरी कुंडल बसे, मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है, दुनिया देखे नाही। दिक्खो, बड़ा सुंदर ऐ। असें संतें दी वाणी गी विचारना। संतें दी वाणी गै गुरु ऐ। जिन्ने भी अवतार, ऋषि, संत होए, जेह्ड़ी अपनी बाणी छोड़ियै उस बाणी दे स्हारे गै पार होया इंसान। कबीर आखा दे कि कस्तूरी कुंडल बसे, मृग ढूंढे वन माही। मृग आखदे हिरन। ध्रोइयै सुनेओ, हिरना दी नाभि विच, धुन्नी च भगवान ने कस्तूरी फिट कीती। कस्तूरी होंदी जेह्दे च सुगंध औंदा, खुशबू औंदी। धुन्नी च ओह्दी, नाभि च। पर हिरन इन्ना मूर्ख ऐ, खड़ी मुंडी करियै उस सुगंध गी जंगलें च तुप्पा दा, बनें च तुप्पा दा, भड़की भड़की मरी जंदा, पर उस सुगंध दी नहीं पाई सकदा कि कुत्थों आवा दा। कबीर ने आखेआ कि ऐसा गै इंसान ऐ, इक हिरन दी मिसाल देइयै सतगुरु कबीर ने असें लोकें गी समझाया। हिरना गी नहीं समझाना ऐ कबीर, कबीर असेंगी समझा दा कि जि'यां हिरना दी धुन्नी दे विच कस्तूरी ऐ ते तुप्पा दा बाहर, इ'यां गै इंसान, हे मनुक्ख, तेरे अंदर भी बैठे दा राम। एह् जुक्ति तुगी संत दस्सङन, एह् जुक्ति तुगी सतगुरु दस्सङन। एह् जुक्ति जिसले तू संतें कोलों सिक्खी लैगा, फिर तूं गै राम होई, तेरे च ते राम च अंतर गै नहीं। सिया राम मैं सब जग जानू, करहूँ प्रणाम जोर जुग पानू। तुलसीदास गी कोई ऐसी जगह भी नहीं जित्थे राम नहीं लब्भा। नामदेव गी कोई ऐसी जगह भी नहीं जित्थे कृष्ण नहीं लब्भा। प्रहलाद गी इक थम्म विच भी नारायण लब्भा। एक नाथ गी गधे विच भी राम लब्भा, शिव लब्भा। महाराज जी, इस सिमरन दा कमाल, इस संते दी कृपा दा कमाल। सतगुरु दी कृपा दा कमाल। भजन करी करी, करी करी, इक दिन जि'यां बर्फ पानियै च घुलियै पानी बनी जंदी, इ'यां जीव बी राम राम जपियै राम बनी जंदा। सच बी आखा, जीव बी राम राम आखी आखियै राम गै होई जंदा। मिट्टी मिट्टी च मिली जंदी, जीवात्मा परमात्मा च मिली जंदी। राजे परीक्षित गी लास्ट समें उसदे गुरु सतगुरु सुखदेव भगवान ने पुच्छेआ, लास्ट दे सतमें दिन सुखदेव भगवान आखन लगे, "राजन, अज्ज मी तेरे कन्नै इक प्रश्न करना ऐ, उत्तर देगा?" राजा परीक्षित आखन लगे, "गुरु जी बोलो।" सुखदेव मुनि ने आख्या, "राजा, अज्ज सतमां दिन ऐ, तू मरना ऐ।" ते राजा परीक्षित केह् बोलेआ? आखन लगा, "मेरा जन्म गै नहीं होया ते मैं मरना कुत्थै?" उ'ऐ राजा परीक्षित जेह्ड़ा प्रथम दिन आखा दा ऐ कि मैं मरना ऐ। संतें दी कृपा ने, सतगुरु दी कृपा ने ओह्दा जन्म मरण गै कट्टी ओड़ेआ। राजा परीक्षित खुद बोलेआ कि गुरु जी, मेरा जन्म गै नहीं होया ते मैं मरना कुत्थै? महाराज जी, दिक्खो भजन दा कमाल। एह् निं कोई संतें दियां चार बाह्मां होंदियां, छे सत्त मूंह होंदे, सधारण इंसान होंदे, पर एह् ऐ कि संत परमात्मा गी पहचानना गुरु कृपा गै। आखदे रावण कोलू मता पढ़े दा कोई नहीं, पर रावण लास्ट धोड़ी सोचदा रेहा कि मनुक्ख ऐ कि भगवान, क्योंकि ओह् बुद्धि कोलू, मन कोलू, अकल कोलू परे ऐ। जित्थे साढ़ी मन दी दौड़ खत्म होई जंदी, जित्थे साढ़ी अकल जाइयै खत्म होई जंदी, इस करियै मन, बुद्धि, अकल गी उसी समर्पित करी ओड़नी। जियां भगवान ने अर्जुन गी आखेआ, "हे अर्जुन, तू मेरा होई जा, एह् तर्क वितर्क करना छोड़, इसी सब छोड़, तू मेरा होई जा। तू गुरु भी मारी ओड़गा, तू दादा भी मारी ओड़गा, परदादा भी मारी ओड़गा, जुआई भी मारी ओड़गा, भ्रा भी मारी ओड़गा, तुगी कोई पाप नहीं लगेगा।" ते वैसे ते कीड़ी भी मारना पाप ऐ, पर कारण केह् होया? भगवान गी समर्पित जेह्ड़ा जीव होई जाए, ओह् समर्थवान होई जंदा। समर्थवान गी कोई दोष नहीं लगदा। लेकिन होना बड़ी दूर ऐ। मतलब जींदे जी अपने शरीर कोलू अलग रौह्ना, एह् संतें भजन करियै सिक्खी लेदा कि जींदे जी अपने शरीर कोलू बक्खरे रौह्ना। समझ लैना कि जि'यां पानिया दे बिच इक मच्छी होंदी ते मच्छी दे इर्द गिर्द पानी होंदा, इ'यां गै अस सारे गै राम दे बिच आं ते राम साढ़े बिच ऐ। बड़ा सुंदर फिर कबीर ने आख्या, "पानी में मीन प्यासी, मोहे देख कर आवे हांसी।" संत कबीर आखदे, पानी च रेहियै मच्छी प्यासी। बड़ी र्हानगी आह्ली गल्ल ऐ महाराज जी। क्यों? कि मच्छी दे गले च परमात्मा ने इक ढक्कन लाए दा होंदा। सुनो भाई, मच्छी दे गले च परमात्मा ने इक ढक्कन लाए दा होंदा। जिन्ना चिर मच्छी सिद्धी चलदी रौह्ग, ओह् प्यासी रौंह्दी पानिया च। जिसलै ओह् मूंह उप्पर करग ना, ते ओह् ढक्कन परे होंदा, फिर ओह्दे अंदर पानी नहीं। इ'यां गै परमात्मा ने जीवात्मा और परमात्मा दे विच इक ढक्कन लाई ओड़ेआ ऐ। ओह् शरीर रूपी ढक्कन, एह् दीवार ऐ। जिसलै इंसान इस दीवार गी तोड़ी ओड़दा, जीवात्मा गै परमात्मा बनी जंदा। जीवात्मा दे सारे दुख, दलिद्दर, कलेश दूर होई जंदे। राम राम करदे ओह् राम बनी जंदा। बने बड़े महाराज जी। मैं सना दा हा, संत कबीर अजोनी प्रकट होए। पूर्व जन्म दे ओह् प्रहलाद। जिसलै प्रहलाद ने दिक्खेआ कि मेरे प्रभु राम ने अवतार लेई लेआ, जिसलै भगवान आंदे ते भगवान दे कन्नै सारे भगत, देवी देवता भी आई गे भगवान दियां लीलां दिक्खने वास्तै। जिस समें प्रहलाद ने दिक्खेआ कि मेरे प्रभु अवतार लेई लेआ कलयुग च, प्रभु ने केह्ड़ा अवतार लेआ हा? गुरु रामानंद दे रूप च, गुरु रामानंद दे रूप च। पंचगंगा घाट कांशी दे विच सतगुरु श्री रामानंद जी दी कुटिया हा। प्रहलाद ने सोचेआ, भगवान गे ते मी की रवां? ते प्रहलाद जेह्ड़े कबीर बने। राजा बलि गै धन्ना जट्ट बनेआ। दिक्खो, मैं सना दा हा, लेकिन बेशक कबीर दी पालना मलेच्छें कीती, लेकिन कबीर इक सनातनी। आखदे, इक दिन सतगुरु कबीर बैठे दे सोचा दे, मेरे मलेच्छ उप्पर सतगुरु दी किरपा कि'यां होग, गुरु महाराज मिगी कि'यां चरणें लागन। आकाशवाणी होई, काशी विश्वनाथ ने आकाशवाणी कीती कि कबीर, तू इ'यां कर, पंचगंगा घाट कांशी दे विच गुरु रामानंद जी रौंह्दे न। सवेरे अमृत वेले ओह् गंगा स्नान करन जंदे न। तू गंगा दी सीढ़ियें उप्पर लेटी जा, जिसलै गुरु रामानंद स्नान करन जाग, अमृत वेले जेह्ड़ा उं'दे मुख विच शब्द निकलग, ओह् तेरे लेई नाम होग, ओह् तेरे लेई शब्द होग, उ'ऐ तेरे लेई गुरु मंत्र होग। आकाशवाणी ने आखेआ। तो जिस समें कबीर पंचगंगा घाट उप्पर लेटी, अमृत वेले गुरु रामानंद जी आवा दे हे, उं'दे पैरा दी ठोकर लग्गी। गुरु जी अंदरा शब्द निकलेआ, "बेटा कहो राम, बेटा कहो राम।" बस कबीर लेई ओह् राम नाम गै इक महामंत्र होई। गल्ल विश्वास दी ऐ महाराज। राम नाम गै इक महान मंत्र बनी गेआ। कबीर उस दिना कोलू वैष्णव बनी। तिलक लाना, उदरकुंड लाना। तो रस्ते च बेही जाना, जेह्ड़ा बी कोई वैष्णव लंघना, "गुरु भाई सीताराम, गुरु भाई सीताराम।" संतें गी गुस्सा चढ़ना कि मलेच्छे दा जागत सानू गुरु भाई आखदा। कबीर चांह्दा हा कि कुसै चाल्ली में गुरु दे चरणें च पुज्जां, अपने दिल दी पीड़ा अपने गुरु गी दस्सां। सज्जनो, बड़ा सुंदर आखे दा ऐ, "गुरु मिले ते पीड़ ना जावे।" उस पीर नू की करना? पीर होंदा गुरु। "पीर मिले ते पीड़ ना जावे", उस पीर नू की करना? "मुर्शिद मिले ते रुशद ना मन नू, ओ मुर्शिद की करना?" केह् आखे दा? गुरु मिले दे बी अगर बंदा भटका दा ऐ, ते अजें ओह् गुरु गी समझी गै निं सके दा। ना गुरु दे नाम गी उन्न समझेआ, ना उन्न गुरु गी समझेआ। पीर मिले ते पीड़ ना जावे। ओह् पीर की करना? मुर्शिद मिले ते रुशद ना मन नू, ओह् मुर्शिद की करना? जे गुरु मिले दे बी मन प्रसन्न नेईं, मन खुश नेईं, ते फिर ओह् मुर्शिद किस कम्मा दा? जां कमी साढ़े विश्वास च ऐ, जां फिर अजें पूर्ण मुर्शिद नहीं मिले दा। ते कबीर गी विश्वास होई गेआ कि मेरे लेई गुरु मंत्र ऐ, मेरा गुरु राम। महाराज जी, उस्सै समें संतें गुरु रामानंद गी सनाया कि महाराज जी, मलेच्छें दा जागत ऐ, नीरू नीमा ओह्दे माता पिता न, जुलाहे दा कम्म करदा ऐ। जिसलै अस रस्ते च लंघने आं ते सानू गुरु भाई आखदा। महाराज जी, तुसें उसी गुरु मंत्र दित्ता? गुरु रामानंद आखदे, गुरु रामानंद राम दे अवतार। राम गै गुरु रामानंद दे रूप च आए दे हे। कबीर दे बी गुरु रामानंद हन, रविदास दे बी गुरु रामानंद हन, धन्ने जट्टा दे बी गुरु रामानंद हन। क्योंकि परमात्मा ऐ, कुतै भगवान बनियै आई जंदा, कुतै गुरु बनियै आई जंदा, कुतै संत बनियै आई जंदा, कुतै भगत बनियै आई जंदा। उन्नै आखे दा निं, में जंदा कुतै बी हैनी, में सब इत्थै रौह्ना, पर कोई बिरले लोक मिगी पहचानन। ते आखदे उस्सै समें, तुस दिक्खो, रावण इन्ना पढ़े दा, सारी उम्र सोचदा एह् मनुक्ख ऐ कि भगवान ऐ, पता नहीं लग्गा। धन्न हनुमान, धन्न हनुमान, जिन्न पैह्ली बारी एह् दिक्खेआ, अक्खें चों अत्थरू बगी गे। भगवान गी दिखदे हनुमान दियां अक्खां रोन लगी पेइयां। जिसलै अपना इष्ट मिले, जिसलै अपना गुरु मिले, जिसलै अपना प्रभु मिले, ते फिर अक्खां की नहीं रोन महाराज जी? भगवान ने कहा है, जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। इस संसार लेई बड़े रोए, कक्ख नहीं बनेआ। कोई दो चार आंसू उस परमात्मा लेई बगायो, गल्ल बनी जानी महाराज। तो दिक्खो केह् होया, राम हनुमान गी पहचानियै, हनुमान राम गी पहचानियै, हनुमान ब्राह्मण बनियै राम दे सामने गे। ते राम आखा दे, ते हनुमान पुच्छा दे, "महाराज जी, अपना परिचय देओ, तुस कौन हो?" आखा दे भी अयोध्या नंदन, दशरथ नंदन, रघुनंदन श्री राम। हनुमान आखा दे, गलत आखा दे ओ तुस। तुस ते अखंड ब्रह्मांड नायक मेरे प्रभु परमेश्वर श्री हरि ओ। तुस अपने आपा गी छपाला दे की ओ? राम आखा दे, मैं राजकुमार आं। आखा दे, नेईं महाराज जी, तुस ते परमात्मा ओ। ते राम आखा दे, जे मी छपाला दा ते हनुमान तू की अपने आपा गी छपाला दा? तू ब्राह्मण थोड़ी ऐ, तू की ब्राह्मण बनियै मेरे सामने आया? शंकर सुवन केसरी नंदन। आहा। भोले बाबा ने दिक्खेआ, महादेव कोलू बड्डा वैष्णव कोई नहीं महाराज। मेरे शंकर बाबा ने दिक्खेआ, मेरे प्रभु अवतार लै दे न, ते मैं केह् सेवा करां? जेह्ड़ा भगत होंदा ना सेवादार, ओह् सेवा तुप्पी लैंदा महाराज। उसी आखने दी लोड़ नहीं पौंदी कि तू एह्कड़ा कम्म कर। जेह्ड़ा निष्काम सेवा करने आह्ला मनुक्ख है ना, उसी सेवा दस्सनी नहीं पौंदी कि तू एह्कड़ी सेवा कर। ओह्दी बुद्धि विच भगवान बेही जंदा, ओह्दे मन च भगवान बेही जंदा, ओह्दा कर्म इन्ना सोह्ना होई जंदा कि अपने आप गै लोक आखदे, "वाह, सेवादारें च नंबर 1 है।" क्योंकि उसी, ओह्दी बांह फड़ियै भगवान ओह्दे कोल सेवा करवा दे। ते उस्सै समें शंकर बाबा ने सोचेआ कि मैं केह् सेवा करां अपने प्रभु दी, मेरे इष्ट अवतार लै दे न। तो शंकर बाबा हनुमान बनियै राम गी कनाड़े चाढ़ियै फिरा दे, झूटे देआ दे, सारा जीवन उंदी सेवा च गुजारेआ। तो कृष्ण ने सोचेआ, राम ने सोचेआ कि शंकर बाबा ने हनुमान बनियै मेरी बड़ी सेवा कीती दी ऐ, बड़े झूटे दित्ते दे न। हून एह्कड़ा दुहार मैं बी मकाना, मैं कुसै दा दुहार नहीं रखदा। ते मुरली आह्ला गै राम गै नंदी बनियै ते शंकर भगवान गी झूटे देन लगी पे। बोलो शंकर भगवान। एह् जेह्ड़ा नंदी ऐ, बंसी आह्ला पेआ ऐ। महाराज जी, प्यार दिक्खो ते हरि हर दा, हरि हर। तो मैं सना दा हा, इक थोड़ी जेही गुरु भक्ति सना दा कि गुरु भक्ति केह् ऐ। गुरु रामानंद जी ने आखेआ कि उसी मेरे कोल फड़ियै लेआओ, उसी कबीर गी। ते कबीर चांह्दा बी एह् है कि कुसै चाल्ली मैं गुरु दे दर्शन करां, गुरु दे चरणें च पुज्जां। महाराज जी, जि'यां कबीर साहब गी गुरु रामानंद दे डेरे लेता, ते गुरु रामानंद जेह्ड़े हे ना, कुटिया दे अंदर बेहियै भजन करदे हे, दर्शन नहीं दिंदे। कुटिया दे अंदर पर्दा लग्गे दा सिल्की दा, संतें दी पर्ण कुटी तुसें दिक्खी होनी, पर्दा लग्गे दा, अंदरा आवाज आई गुरु रामानंद दी, "कबीर, कौन है तेरा गुरु?" उन्नै आखेआ, "महाराज जी, तुस।" उन्नै आखेआ, "मैं कदूं तुगी नाम दित्ता?" आखन लगा, "महाराज जी, सुबह अमृत वेले तारें दी छामां कोई जीव थुआड़े पैरां दी ठोकर लग्गी ही। ओह् जेह्ड़ा जीव थुआड़े पैरां दी ठोकर ख'ल्ल आया हा, ओह् एह् दास ऐ।" ते गुरु रामानंद ने सोचेआ कि ओह् सच्चें गै रातीं कुसै कन्नै मेरी ठोकर लग्गी। ते महाराज जी, तुसें मिगी गुरु मंत्र दित्ता हा, "बेटा कहो राम।" गुरु रामानंद ने सोचेआ, सच्चें गै दित्ता हा। फिर बेटा मिगी परीक्षा दे, जेह्ड़ा तू गुरु मंत्र जपेआ, ओह्दी परीक्षा दे कि राम नाम दी केह् महिमा ऐ। ते आखदे, गुरु रामानंद कुटिया दे अंदर हे। संत कबीर ने जिसले गुरु रामानंद दी कुटिया गी एह् औंगल लाई, तर्जनी औंगल, औंगल लाई, राम आखेआ, गुरु रामानंद दी हर कुटिया दा कक्ख राम राम दा कीर्तन करन लगी पेआ। इसी कीर्तन आखदे महाराज जी। कीर्तन केह् चीज ऐ? संकीर्तन। जिसले हर इक रोम, हर इक रोम च हरि नाम दा संकीर्तन होऐ, उसले मस्ती औंदी महाराज। कबीर ने जिसले राम आखेआ ते गुरु रामानंद दी हर इक कुटिया दा कक्ख राम नाम दा कीर्तन करन लगी पेआ। प्रहलाद जिसले कीर्तन करदे हे ना, ते वृक्ष भी कन्नै करदे हे, जानवर भी कन्नै करदे हे। मीरा कीर्तन करदी ही ते जुलूस कट्ठे होंदे हे मीरा दे दर्शन करने लेई। कैली कि जिसले इंसान दे कोल भक्ति औंदी ऐ ते इंसान इंसान नहीं रौंह्दा, ओह् राम दा रूप बनी जंदा। भक्ति खत्म करी ओड़दी इंसान गी। भक्ति प्रेम गी आखेआ, प्रेम इंसान दी मैं गी, अहंकार गी अंदरा फूकी ओड़दा, खत्म करी ओड़दा। और जिन्ने धोड़ी इंसान दे अंदर होमा नहीं खत्म होवे, अहंकार नहीं खत्म होवे, इन्ने धोड़ी गल्ल बननी गै नहीं, ना कीर्तन दा मजा औना, ना सत्संग दा मजा औना। तो आखदे, जिसले कबीर ने तर्जनी उंगली लाई, राम आखेआ, गुरु रामानंद दी कुटिया दा कक्ख कक्ख राम राम आखन लगी पेआ। गुरु रामानंद दौड़ दे अंदरा बाहर निकले, आखन लगे, "मिल गया, मिल गया, मिल गया। जैसे शिष्य की मुझे जरूरत थी, वो शिष्य मुझे मिल गया।" गुरु भी चाहता है कि कोई अच्छा शिष्य मिगी प्राप्त हो। गुरु भी चाहता है कि अच्छा कोई चेला मिगी मिले। गुरु रामानंद ने कबीर गी, जियां बाहर आए, कबीर गुरु दे चरणें च लेटिए, दंडवत लेटिए, "गुरु, हे गुरुदेव, नीच गी अपने चरणें च रखेओ, दास गी अपने चरणें च रखेओ।" गुरु रामानंद ने चुक्केआ, गले लाया। उन्नै आखेआ, "कबीर, कुछ मंग, मंग कुछ, मैं तेरे पर खुश हां, प्रसन्न हां, कुछ मंग।" जब तक साढ़े उप्पर गुरु खुश नहीं होया, साढ़ी भक्ति अधूरी है। सच में आखा, उस दिन साढ़ी भक्ति पूरी होनी है जिस दिन गुरु साढ़े पर खुश हो। गुरु खुश कैह्दे कन्नै होना? गुरु दी सेवा केह् ऐ? पैर दबाई ओड़े, गुरु दी सेवा नहीं ऐ। लत्तां दबाई ओड़ियां, गुरु दी सेवा नहीं ऐ। गुरु दी आज्ञा सब तो बड़ी सेवा है। मंत्र मूलम गुरु वाक्य। मंत्र की है? गुरु दा हर इक शब्द शिष्य लेई मंत्र है। गुरु दा हर इक शब्द शिष्य लेई मंत्र है। जिसले गुरु दा हर इक शब्द, तुस दिक्खो हनुमान जी दी लीला, कि राम जी ने जिसले पत्थर छोड़ेआ ते डुब्बी, सारे दिक्खा दे, ते राम जी आखन लगे, "यार, तुस राम नाम लिखियै ते पत्थर छोड़ा दे ओ, तरा दे, ते मी छोड़ेआ ते डुब्बी।" साढ़े थुआड़े जेहा चेला होंदा ना, ते उस मौके गुरु च अवगुण दिक्खन लगी पौंदा, "यार, एह् भगवान नहीं हो, एह् कोई मनुक्ख ऐ।" साढ़े थुआड़े जेहा होंदा, पक्का दोश दिखदा। पर हनुमान गी प्रभु पुछदे न, "यार, मेरे छोड़े दा पत्थर डुब्बा दा, ते तुस सारे पत्थर छोड़ा दे ते ओह् तरा दे राम नाम दा।" ते हनुमान गी दोश नहीं लब्भा, लब्भना भी नहीं चाहिदा। हनुमान ने आख्या, "सच्चेआ पातशाह, हे प्रभु, जिसी तुस छोड़ो, जिसी तुस डोबना चाहो, कि'यां तरे महाराज जी?" हैं? लब्भा अवगुण उसी? गुरु रामानंद आखा दे, "सतगुरु कबीर गी कुछ मंग, मैं खुश हां तेरे।" तो सतगुरु कबीर ने केह् मंगेआ? रामानंद राम हन ते कबीर प्रहलाद। रामानंद ने केह् मंगेआ कबीर ने कि सतगुरु, मिगी कुछ देना ऐ ते केह् देओ? श्री राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। शंकर भगवान। तो मैं सना रहा हा, कबीर ने केह् मंगेआ? दिक्खो, सुनो, मंगेआ केह्? जिसलै गुरु आखे, "कुछ मंग," ते केह् मंगना? गुरु रामानंद आखा दे, "बेटा, कुछ मंग, मैं तेरे पर खुश हां।" ते सतगुरु कबीर गी आखा दे, "सतगुरु, जिसी गुरु चरणें च जगह लब्भी जाए, उसी होर मंगने दी जरूरत केह् ऐ?" महाराज जी, हैं? जिसी गुरु दा दीदार लब्भी जाए, गुरु कोलू सत्संग लब्भी जाए, अगर फिर कुछ ओह् मंगे ते ओह्दे कोलू नलायक बंदा केह्ड़ा? उन्नै आखेआ, "महाराज, जिसी गुरु चरणें च जगह लब्भी जाए, उसी होर मंगने दी जरूरत केह् ऐ? सच्चेआ पातशाह, मिगी अपने चरणें च रख।" ते गुरु रामानंद ने केह् आखेआ? गुरु रामानंद ने केह् आखेआ? गुरु रामानंद ने आखेआ, "नेईं बेटा, जे तू मेरे चरणें च रेहा, ते सिर्फ तू तरना ऐ, कल्ले ने। ते जे तू मेरी आज्ञा मनगा, ते तू संसार गी तारी ओड़गा। अपना स्वार्थ नहीं दिक्खना।" साधु लोक अपना स्वार्थ नहीं दिखदे। गुरु रामानंद ने आखेआ, "कबीर, तू केह् करना?" इस मौके कांसी दे विच कुछ लोक ऐसे न जेह्ड़े नाम, भजन, भक्ति कोलू वंचित न। अपने घर रेहियै, किरत कमाई करियै, कपड़ा बुनियै, कन्नै उ'नें लोकें गी तार ते कन्नै आपूं तार। कुसा दा मन नहीं करदा गुरु दे चरणें च जाने गी, पर दिक्खो, गुरु आज्ञा केड्डी बड्डी चीज ऐ। उस्सा मौके रामानंद दी आज्ञा दा पालन कीता, संत कबीर अपने घर वापस आए, कपड़ा बुनियै। 8 साल दी आयु च कबीर दा पिता मरी गेआ। 8 साल आयु केह् होंदी? 8 साल दी उम्र च कबीर दा पिता मरी गेआ। पूरा घरा दी जिम्मेवारी संत कबीर उप्पर आई। पर कोई टैंशन नहीं, जित्थे बौह्ना, सीताराम, सीताराम, सीताराम करदे रहो। हर जगह सीताराम, सीताराम। इन्ने चिरा गी मां ने तुप्पियै लेआनना, फड़ी फड़ियै लेआनना, सोचन लगी, "मेरा बच्चा पागल होई गेआ, मेरा बच्चा सदाई होई गेआ, सारी दिन राम राम, राम राम करदा रौंह्दा।" मां आखन लगी, "बच्चू, जे तू कपड़ा नहीं बुनगा ते रुट्टी कुत्थों खागे? चुल्ल कि'यां बलग?" कि'यां साढ़ा गुजारा होग? चल कपड़ा बुन।" अज्ज कबीर पैह्ले दिन कपड़ा बुनन लगे, 8 साल दी आयु ऐ, हत्था च कूचना फड़े दा ऐ, कपड़े उप्पर मारा दे, ते केह् आखा दे? "सीताराम, सीताराम, सीताराम।" हत्थें कन्नै कपड़ा बुना दे, मन कन्नै परमात्मा दा चिंतन करा दे, बाणी कन्नै भगवान दा कीर्तन करा दे। फिर जिसलै कपड़ा बनोई गेआ, 8 सालें दा हा कबीर, ते मां ने गंढ सिरा पर रक्खी, "जा बच्चू, बेची आ, ते चुल्ल बले साढ़े।" ते मां भगवान अग्गे खड़ोइयै आखा दी, "भगवान, अज्ज मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा ऐ, मते पैसें दा बिके," जि'यां अस आखने आं। ते कबीर अपनी मां दे पिच्छे खड़ोते दा, 8 साल दा बच्चा हा, मां दे पिच्छे खड़ोइयै भगवान गी आखा दा, "भगवान, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, एह् साधु सेवा च लग्गे, साधु सेवा च।" साधु सेवा कर्म हमारा, काम न दुनियादारी से। बुरा कहे कोई भला कहे, हम हो चुके अवध बिहारी के। ठाकुर हमरे रमन बिहारी, हम हैं रमन बिहारी के। साधु सेवा धर्म हमारा, काम न दुनिया। कबीर आखा दे कि एह् पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, जि'यां कोई नौकरी लग्गे ते अस आखने आं ना, पैह्ली तनखाह् कुतै मंदर चाढ़नी, गुरु अग्गे चाढ़नी। कबीर आखा दे, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, साधु सेवा च लग्गे। ते मां बोलियै आखा दी, कबीर मना च आखा दे, मां बोलियै आखा दी जोरियै, भगवान ने मां दी हैनी सुनी, ते जिन्न मना च आखेआ, भगवान ने ओह्दी सुनी लेई। इस दा मतलब मना दे बिच बी भगवान गै बैठे। असली मंदर गै मन आ महाराज जी। मना दियां बी सुनने आह्ला, उसी सनाने दी लोड़ है नहीं, ओह् ढिड्डे दियां फड़ी लैंदा। जिसलै कबीर दे सिरा पर मां ने गंढ रक्खी, 8 साल दा बच्चा केह् होंदा? जा दा कपड़ा बेचन, अग्गे अग्गे कबीर चला दा, पिच्छे पिच्छे कबीर दे राम चला दा। ऐसी भक्ति करो कि तुसें गी राम तुप्पन नहीं जाने पवे, राम तुपदा तुपदा थुआड़े कोल आई जाए। जेड़े राम राम जपदे ना, उ'नेंगी राम तुप्पन नहीं जाने पौंदा, राम तुपदा उं'दे घर आई जंदा। भिल्लनी राम तुप्पन नहीं गई, भिल्लनी दे घर राम आया। आया नहीं आया? आया नहीं? जटाजू राम तुप्पन नहीं गया, हालांकि मांस खाने वाला पक्षी ही, राम तुप्पन नहीं गया। जटाजू दी पर कट्टी ओड़ी रावण ने। कुसै ने पुच्छेआ, "हुन तेरी पर कटोई गेई, हुन कि'यां जागा सत्संग दे विच?" ते जटाजू केह् आखा दा? आखा दा कि पर हे ते मिगी राम दे सत्संग च जाने पौंदा हा, हुन पर कटोई गे न, हुन राम गी मेरे कोल चली जाने पौना। बोल सियापति रामचंद्र भगवान। महाराज जी, भगत जिस स्थिति च भगवान रखे, उस स्थिति च खुश रौंह्दे न, उसी भगत आखदे। ते जटाजू जिसलै लहू लुहान ख'ल्ल डिग्गे दा हा ना, उद्धरा वृद्ध शरीर, पर कटोई गेदे, लहू बगा दा, ते केह् करा दा? रोआ दा निं ऐ। जटाजू केह् करा दा? राम, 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 राम। राम, राम, राम। राम, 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 राम। राम, राम, राम। लहू बगा दा, लेकिन भगवान दा कीर्तन चला दा। महाराज जी, जटाजू गी तुपदे तुपदे राम आई गे। गोदी च लेआ जटाजू गी राम ने। लहू लुहान राम ने गोदी च लेआ जटाजू गी। भगवान आखा दे, "कुछ मंग, हे गिद्धराज पक्षी, कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, बस एह्दे कोलू बड्डा केह् मंगना? साक्षात परमात्मा दी गोदी च सिर मेरा पेदा, एह्दे कोलू बड्डा सुख, एह्दे कोलू बड्डा लाभ केह् ऐ महाराज जी?" तुस बी जिसलै गुरु चरणें च बैठे दे होंदे ओ, सत्संग च बैठे दे होंदे ओ, उसलै सब तों बड्डा लाभ मन्ना करो। एह्दे कोलू बड्डा लाभ कोई निं हो, सच में आखना। तो दिक्खो, कबीर कपड़ा बेचन जा दा, उम्र 8 साल। गुरु मंत्र दा कमाल दिक्खो, नाम दा कमाल दिक्खो। आखदे कबीर राम राम जप्पा दा, पिच्छे राम चला दा। राम कबीर कबीर जप्पा दे। मैं नहीं आखा दा, मैं नहीं आखेआ। केह् आखदे? कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम जपदे, राम कबीर कबीर जपा दे। तुस अपने मन गी निर्मल करो। निर्मल मन सत्संग च होना ऐ। निर्मल मन सत्संग च होना। मन दी मैल उतरनी गै सत्संग च ऐ। सत्संग रूपी साबन साढ़े मन दी मैल गी धोग। केइयें जन्में दी विशे विकारें दी मैल साढ़े मन उप्पर जम्मी दी ऐ, जेह्ड़ी असें इस्सा मनुक्खा जन्म च धोनी ऐ। महाराज जी, एह् मनुक्ख जन्म कुसलै मिलदा ऐ? जिसलै 84 लक्ख योनियें च जन्म लेई लेई आत्मा थक्की जंदी, फिर एह् रोंदी करलांदी। रोने करलाने दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर परमात्मा तरस करदा ते इसी इक बार दिंदा, ओह् जेह्ड़ी सानू सारें गी लब्भी दी ऐ, ओह् जेह्ड़ी सानू सारें गी लब्भी दी ऐ। बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर, तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, सुर माने देवता, यार देवता ते स्वर्ग च रौंह्दे, देवता ते मरदे बी है नहीं, देवतें गी ते रोग बी कोई नहीं लगदा, देवते ते बुड्ढे बी नहीं होंदे, ते फिर देवता इस मरने आह्ले शरीर गी क्यों मंगा दे? देवता इस रोग लग्गने आह्ले शरीर गी क्यों मंगा दे? तुलसीदास ने आख्या, स्वर्ग विच भोग है न, लेकिन स्वर्ग च सत्संग है न। सत्संग दी घड़ी लेई देवता भी मनुक्ख बनना चाहते हैं। एक घड़ी आदि घड़ी, आदि से पुनि आद, तुलसी संगत साध की, कटे कोटि अपराध। एक घड़ी 24 मिनट, अद्धी घड़ी 12 मिनट, उस कोलू अद्धी 6 मिनट, 6 मिनट भी कुतै साधु दा संग मिली जाए। कबीर ने केह् आखे दा, मन लागो रे यार फकीरी में। जियां साढ़े काजियां पंडेआल दे फकीर महात्मा फक्कड़, कोई दुनियादारी दी परवाह नहीं, मस्त। अपने बोझे च कुछ होवे नहीं होवे, जेड़ा मंगन जाए उसी ना नहीं करनी। इसी फकीर आखदे। मन लागो रे यार फकीरी में, जो सुख पायो मैं राम भजन में, जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाही अमीरी में, मन लागो रे यार फकीरी में। बुरा भला सबको सुन लीजो, बुरा भला सबको सुन लीजो, कर गुजरान गरीबी में, मन लागो रे यार फकीरी में। जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह् राजा होंदे होई बी अकिंचन होंदा। राजा रघु हे ना, राजा रघु राम जी दे पड़दादा जी। ते राजे रघु ने साधु ब्राह्मणें गी रसोई दे भांडे बी दान करी ओड़े। चक्रवर्ती राजा हा, सम्राट राजा। चक्रवर्ती राजा ओह् होंदा जेह्ड़े अंडर च हजारां राजे होन। सारे राजे कोलू कर लेइयै रसोई दे बर्तन बी साधु ब्राह्मण गी दान करी ओड़े। आपूं मिट्टी दे ठीकरे च रुट्टी खंदा, मिट्टी दे भांडे। इक दिन इक ब्राह्मण आई गेआ। अग्गें राजा मिट्टी दे भांडे च प्रसाद पा दा, ओह् ब्राह्मण वापस होई गेआ। राजे रघु गी पता लग्गा कि मेरी ड्योढ़ी च कोई ब्राह्मण गेआ, ते जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी आए, उस घरा दे पुन्न खत्म होई जंदे। जिसलै राजे रघु ने दिक्खेआ मेरी ड्योढ़ी उप्परा ब्राह्मण चली गेआ, राजा रघु पिच्छे दौड़े, आखन लगे, "हे ब्राह्मण देवता, तुस खाली की जा दे? कि'यां आए, दस्सो, केह् चाहिदा?" ब्राह्मण आखन लगा, "राजा, तेरी प्रशंसा सुनियै, तेरी महिमा सुनियै में आया हा कि राजे रघु जैसा दानी कोई नहीं है। राजा रघु ने अपना सब कुछ साधु ब्राह्मण गी समर्पित करी ओड़ेआ। ते राजा, मी अपने गुरु दी दक्षिणा मंगानी ऐ। मैं अपने गुरु कोलू 14 विद्या पढ़ी दियां न, ते 14 करोड़ सुन्ने दी मोहर मी गुरु गी दक्षिणा देनी ऐ, ते गुरु दे ऋण कोलू मुक्त होना ऐ। ते मी दिक्खा ना, तू खुद ठीकरे च रुट्टी खा दा, मिट्टी दे बर्तन च रुट्टी खा दा, तू कुत्थूं देगा मिगी?" धन्य हा राजा रघु। राजा रघु आखा दा, "ब्राह्मण देवता, इक राती दा मिगी समां देओ, इक राती दा। मेरी जगशाला च इक रात विश्राम करो, मैं थुआड़ी दक्षिणा पूरी करंग।" कुत्थूं करगा राजा? उन्नै आखेआ, "दिक्ख, ब्राह्मण गी जगशाला च रखेआ, राजे रघु ने रथ सजाया, धनुष बाण लेआ, कुबेर उप्पर चढ़ाई करी।" तां चले दा महाराज, "रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए।" नां उंदे चलदे न जिनें कुछ कीते दा होवे महाराज। जिसलै कुबेर गी पता लगा कि राजे रघु ने मेरे उप्पर चढ़ाई करी ओड़ी ऐ, तो कुबेर ने राजे रघु दे खजाने च सुन्ने दे मोहरें दी बरखा करी ओड़ी महाराज, सुन्ने दे मोहरें दी बरखा, खजाना भरोई। मंत्री गे, आखन लगे, "राजा, युद्ध करने दी लोड़ नहीं है, कुबेर ने राती दी बरखा कीती दी है, खजाना भरोई गेदा है।" जिसलै राजा रघु वापस आए, अग्गे खजाना भरोई गेदा, आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, एह् सारा खजाना चुक्को ते लेई जाओ।" ब्राह्मण केह् आखा दा? आखा दा, "मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, बद्ध नहीं मी लैना।" ब्राह्मण भी बड़ा त्यागी ही ते राजा ओह्दे कोलू बद्ध त्यागी। ब्राह्मण आखा दा, "मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, मिगी गुरु गी दक्षिणा देनी ऐ।" ते राजा आखा दा, "एह् सारा धन, हे ब्राह्मण देवता, थुआड़े लेई कुबेर ने बरसाया, मी इंदे चों 1 रपेआ बी नहीं रक्खेआ।" धन्य है राजा रघु महाराज। तां गै इ'यै लेह घर राम आए हे। राम इ'यां थोड़े औंदे, राम उस घरा च औंदे जेह्ड़ा कोई खानदानी घर होंदा। उस्सै समें ब्राह्मण ने आखेआ, "मी 14 करोड़ कोलू 1 रपेआ बद्ध निं लैना।" ते राजा रघु आखन लगा, "मी 1 रपेआ बी निं रक्खना।" 14 करोड़ ब्राह्मण लेई गेआ, बाकी दक्षिणा राजे रघु ने दीनें गी, दुखियें गी, बेसहारें गी बंडी ओड़ी। आपूं फिर ठीकरे दे बीबरे च प्रसाद पाया। महाराज जी, रावण गी राम ने नहीं मारेआ, रावण गी राजे रघु ने मारेआ। और राजा रघु अयोध्या दा राजा। तुसें आखना राम ने मारेआ, राजे रघु ने मारेआ रावण। कि'यां मारेआ? आखदे इक बारी रावण बड़ा पापी, धन समान लैंदा हा ते मंदोदरी गी सामने खलारियै ना, ओह्दे कुंडलें दे विचों तीर चलांदा हा, कन्नां दे कुंडल जेह्ड़े। जे माड़ा जेहा बी सिर इद्धर उद्धर होई जा ते सिर बी कटोई सकदा हा मंदोदरी दा। मंदोदरी दुखी होई गेई, दुष्ट बंदे कोलू जनानी दुखी ते होंदी ऐ। मंदोदरी दुखी होई गेई, भला पापी ऐ, रोज मिगी सामने खलारियै ते तीर चलान लगी पौंदा। आखदा, "मंदोदरी, मेरे मकाबले दा कोई योद्धा नहीं रेहा इस धरती पर, कोई शूरवीर नहीं रेहा रावण कोलू बड्डा।" मंदोदरी ने आखेआ, "रावण, उस दिन तुगी योद्धा मनन जिस दिन तू अयोध्या दे राजे रघु गी जित्ती आऊगा। तू इक स्त्री पर बाण चला दा, जा राजे रघु गी जित्तियै दस।" तो रावण ने रथ लिया, रथ लेइयै ते अयोध्या आया। अग्गे राजा रघु सरजू दे विच संध्या करा दे, सरजू मैया विच संध्या बंदन करा दे, पूजा करा दे, सूरजा गी अर्घ देआ दे। रावण कंढे खड़ोई गेआ। सूरज गी अर्घ दिंदे दिंदे राजे रघु ने इ'यां तली पर जल लिया। सुनियो ध्रोइयै कथा, राजा रघु कैसा हा। तली पर जल लिया राजे रघु ने, उत्तर आह्ले पासे, प्हाड़ आह्ले पासे इ'यां संडियै मारेआ जल। राजा रावण कंढे खड़ोइयै दिक्खा दा हा, ब्राह्मण हा, विद्वान हा। जिसलै राजा रघु संध्या करियै बाहर आया ते राजे रघु ने पुच्छेआ, "बोल ब्राह्मण देवता, किस लेई आया?" रावण आखन लगा, "राजा, मिगी इक गल्ल दस, सारे सूरजा गी जल दिंदे ते पूर्व आह्ले पासै, सूरजा गी अर्घ दिंदे ते उस पासै जिद्धर सूरज चढ़ा दा होऐ, पर तू जला दा गड़बा जेह्ड़ा प्हाड़ा आह्ले पासै संडियै मारेआ, एह्दा केह् मतलब ऐ?" रावण पुच्छन लगा। "पानी तू इद्धर देना हा, देआ तू उद्धर।" ते राजे रघु ने आखेआ, "रावण, इत्थूं 1000 मील दूर इक शेरा ने गौ गी पकड़ी लेदा। शेरा दे फंदे च गौ माता आई गेदी ऐ। ते साढ़े सनातन धर्म विच गौ माता जेह्ड़ी ऐ, गायत्री ऐ। इक शेरा ने गौ घेर लेदी ऐ ज्हारां मील दूर प्हाड़ा आह्ले पासै। एह् जेह्ड़ा में जल प्हाड़ा आह्ले पासै संडेआ ना, एह्दे कन्नै में शेर मारेआ ऐ ते गवा दी रक्षा कीती ऐ।" धन्य है राजा रघु। सुनेओ, रघु ने कि'यां रावण मारेआ। अज्ज धोड़ी तुसें इ'यै सुने दा कि राम ने मारे दा, ना, रघु ने मारे दा रावण। रावण हैरान होई गेआ, रावण गी अचंभा होई गेआ कि हजारां मील दूर वन दे विच इक शेरा ने गौ घेरी दी, तिन्न पानियां दियां दो बूंदां सट्टा मारेआ इद्धर, पानियां दी बूंदा कन्नै शेर मारी ओड़ेआ। रावण आखन लगा, "मी एह् गल्ल मन्नने आह्ली है नहीं, मैं नहीं मनदा इस गल्ल गी।" राजे रघु ने आखेआ, "जा फलानी जगह दिक्खी आ।" जिसलै रावण रथ लेइयै गेआ उस जंगल दे विच 1000 मील उप्पर, ते अग्गें उत्थै गौ माता शेर कोल मरे दा। रावण ने उस गौ माता गी पुच्छेआ, "गौ माता, एह् शेर कु'न मारेआ?" गौ माता बोली कि इस शेरा ने मिगी मारी ओड़ना हा, पर धन्य हा अयोध्या दा राजा रघु, जिन्न मेरी शेर कोलू रक्षा कीती, शेर मारेआ ते मेरी रक्षा करी। महाराज, जिसलै रावण ने सुनेआ ना गौ कोलू, रावण डरी। रावण डरदा कुसै कोलू नेईं, पर उस दिन डरेआ रावण। एह् राजा रघु कौन हा? राम जी दा पड़दादा, दलीप दा पुत्तर। राजे दलीप ने सारी गुरु दी गौ सेवा कीती ते गौ सेवा करने कन्नै उसी पुत्तर रघु मिलेआ। रघु गी पुत्तर मिलेआ अज, अज गी पुत्तर मिलेआ दशरथ, दशरथ गी पुत्तर मिलेआ राम। एह् बाबे पड़दादे दे तप होंदे महाराज जी, परमात्मा इ'यां थोड़े आई गेआ। जिसलै रावण ने, श्री राम जय।